जय भोजपुरी प्रणाम का हाल बा। आशा करता नहीं आप लोग बहुत बढ़िया होखम जाए। रिपोर्ट में आप लोग बतावे जा रहल बानी खेसारी लाल यादव और उनका गाना से रिलेटेड एगो ऐसन बात जौन बात के जान के आप लोग सच में चौंक जाएंगे। जी भैया, कुछ ऐसा मामला बा। खेसारी लाल यादव जी के नया गाना पायल आई रहे, जौन गाना में कोमल सिंह और खेसारी लाल यादव जी देखे के मिल रहा बा। लोग बहुत रोमांटिक जोड़ी लाग रहा बा, जबरदस्त लाग रहा बा, गाना हॉट भी लाग रहा बा, मिजाजी लाग रहा बा। जौन गाना के एक बार ना कई बार देखे के मन करता, बार बार देखे के मन करता। जौन गाना के नाम बा पायल, जौन की आराध्या फिल्म यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। खेसारी लाल यादव जी के साथे एमे एक शिल्पी राज गाना गईले बड़ी, बहुत मस्त गाना बा। और एक गाना के ऐसा हाल हो गई रे कि गाना के व्यूवे ना जात रहे। जी भैया, और यूट्यूब पे सर्च कइला पे खेसारी लाल यादव जी के नाम से सर्च कइल जाओ, चाहे गाना के नाम लिख के सर्च कइल जाओ, मिलते ना रहे। एगो समस्या आ गई रहे कंपनी के और खेसारी लाल यादव जी खातिर भी टेंशन के बात हो गई रहे कि नया गाना बा, इतना जबरदस्त गाना बा, वायरल हो रहा बा और ये गाना के यूट्यूब पे सर्च में मिलते नहीं के का ऐसा प्रॉब्लम बा। कुछ ना कुछ प्रॉब्लम आइए गई रहे टेक्निकल, तो केकरा से समाधान करावल जाओ। सवाल ई आ गइल, त टीम के ख्याल आइल के चलो जुड़ल जाओ सुलभ कुमार जी के, भोजपुरी के नया डिजिटल किंग बड़े, उनका से जुड़ल लोग और उनका भी ये गाना के एक्सेस दिया और रातों रात गाना में ऐसा चमत्कार, ऐसा टेक्निकल खेल खेले नु कि गाना रातों रात वायरल हो गई। आप लोग स्क्रीन पे देखत हो जा, जो कि एक घंटा में 40,000 व्यू दिखा रहा है, जिसमें सिर्फ यूट्यूब सर्च से एक घंटा में 17,000 व्यू आ रहा बा और एक गाना 6 मिलियन प्लस व्यू क्रॉस कर दिले बा और खूब व्यू भाग रहा बा, वायरल हो रहा बा। सुलभ कुमार जी का जाने कौन ऐसा तकनीक और कौन ऐसा दिमाग लगा दिले बड़े के गाना अचानक से वायरल हो गई बा। और खेसारी लाल राधा फिल्म और गाना के पूरा टीम खुश बाटे और सुलभ कुमार जी का बहुत धन्यवाद दे रहा बा। आप लोग भी डिजिटल से जुड़ल कोनो भी समस्या काम हो गए तो जरूर जुड़ी जा। सुलभ कुमार जी के माने के पड़ी, महाराज गजब के आप काम कर देता, एकदम चमत्कारे कर देता। नहीं आप लोग बता दिए गाना के बारे में तो विशाल भारती गाना के लिखले बड़े, आर्या शर्मा म्यूजिक दिले बड़े और गाना के डायरेक्टर पंकज सोनी जी के लिए बड़े, कोरियोग्राफी लकी विश्वकर्मा जी बड़े। गाना देखले बन जा तो कैसा लागल नीचे कमेंट सेक्शन बताई जा। मिलत अगला वीडियो में, तब तक के लिए जय हिंद जय भोजपुरी।